गोंय कबड्डी संघटनेची शेनवारा बसका जाली। जरी एक संघटनेचो वांगडी 3 बसकांक हजर रावना तर तांचेर कारवाय जाता असो संघटनेचो कायदो आसा। आरडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान संजय मनोली। एक नोटीस आयिल्ली आसा सगळ्यांक युनिटान। एक्चुअली रुक्मिणी कामत आता अध्यक्ष ना। 6 तारखेचे रुक्मिणी कामत डिस्क्वॉलिफाय जाल्या। 3 मीटिंग कंटिन्युअस ॲब्सेंट रावल्या विदाउट एनी प्रायवेट परमिशन ऑफ द एक्झिक्युटिव्ह कमिटी। त्या खातीर रुक्मिणी कामत डिस्क्वॉलिफाय जाले कारणान तांचेर एक्झिक्युटिव्ह कमिटीन तिसऱ्या मिटिंगेक जे एक्झिक्युटिव्ह कमिटीची मिटिंग जाली ताचेर 4 जे मेंबर्स ॲब्सेंट रावल्या ते ऑटोमॅटिक आमचे जे ती म्हणटा जर रुक्मिणी कामत म्हणटा की बायलॉस ना हे ना जाल्यार आमी क्लियर सांगू शकता की आमचे 14(3) जो रूल आसा तो क्लियर सांगता की 14(1) की जो मेंबर कंटिन्युअस 3 मिटिंगेक ॲब्सेंट रावता ताचो पोस्ट ऑटोमॅटिकली सीज जाता विदाउट इन्फॉर्मेशन आणि तिचे कसलेच 4 जाणांचे आमकां इन्फॉर्मेशन ना। त्या खातीर पोस्ट सीज जालो आणि एक्झिक्युटिव्ह कमिटीन डिसिजन घेतलें तरी आमकां दिसलें की आमी एक्झिक्युटिव्ह कमिटीन घेतले तरी क्लब जे आमचे युनिट आसा जनरल बॉडीच्या मुखार व्हरया आणि तशें आमी इमिजिएटली एक जनरल बॉडी स्पेशल जनरल बॉडी ते बिचोली जाली आमची 15 तारीख जाली आणि तातूंत तेंच्या फुड्यान घातले की हे 4 पोस्ट अशे जाले तुम्ही कितें ते डिसिजन आमकां सांगा। इमिजिएटली आउट ऑफ 38 युनिट 31 युनिटांनी एका मतान सांगले की 4 पोस्ट तुम्ही एक्झिक्युटिव्ह तुम्ही रायट आसा तुमकां ते फिलअप करात कॉपटेट करात एज पर आमचो जो रूल आसा 14(3) त्या प्रमाणे एक्झिक्युटिव्ह कमिटीक हॅव फूल रायट टू फिलअप दॅट पोस्ट कॉप करपाक पोस्ट मेळटा फॉर टेम्पररी। त्या प्रमाणे आमी 3 पोस्ट कॉप 4 पोस्ट जे आसात आमी कॉप केले प्रेसिडेंट जॉइंट सेक्रेटरी 1 पोस्ट आणि 2 एक्झिक्युटिव्ह मेंबर आणि जनरल बॉडी ताचे शिक्कामोर्तब केलो आणि त्याच दिसा रुक्मिणी कामत हाचो अध्यक्ष पद हे सीज जाल्ले आसा ती प्रेसिडेंट ना आणि शी हॅज नो रायट टू कॉल द मीटिंग आणि 5 तारखेक सपोज तिने पहिली मीटिंग कॉल केल्ली एक नोटीस धाडलेली त्या टायमार मे बी आमी म्हणू शकता ती प्रेसिडेंट आशिल्ली पण इन्फॉर्मेशन एक्झिक्युटिव्ह कमिटी कांयच इन्फॉर्मेशन ना कांयच नसताना शी कॅनॉट कॉल द मीटिंग।